मोर मुड़ ह एकदम हीटे परत भाई, कहीं दवा बता दे यार, एकदम टप टप पिरात भाई, मैं काला बताऊं रे। मैं काय दवा बताऊं बे, जा धर पथरा ला, मुड़ ला फटाफट कुचर दे, ना रही मुड़ी ना पिराही तोर थोथना। वाह रे। सावधान! बीरराम। यहाँ कुत्तों का आना सख्त मना है। लेकिन हमन तो आदमी हरन वो। हाँ, आदमी हो तो आओ, बैठ जाओ। ते कइसे बइठे हस बे, एकदम थोथना ओथना लोरमाए? मोर मुड़ ह एकदम पिरात बे, अउ एकदम अल्लर अल्लर लगत हे। त सारा जादा पीथस काबर रे? कम पिए कर, त नी पिराय मुड़ी ह। मोर मुड़ ह एकदम हीटे परत भाई, कहीं दवा बता दे यार, एकदम टप टप पिरात भाई, मैं काला बताऊं रे। मैं काय दवा बताऊं बे, जा धर पथरा ला, मुड़ ला फटाफट कुचर दे, ना रही मुड़ी ना पिराही तोर थोथना। वाह रे सारा, मोर मारे बर तुलेस रे, मुड़ी में पथरा म कुचरहूं त पथरा टूटही धुन मुड़ी फूटही रे? तोर मुड़ी ला छरिया के पथरा म कुचर के कहात हों रे, तभे त नी पिराय। आ त सीधा सीधा बोल ना बे, जाके मर जा कहिके। अरे तोर मरे ल नी कहात हों सारा, तोर थोथना पिरात नहीं, त तोर थोथना ल कुचर दे, तोर थोथना नी रही तहन पिराही कहाँ बे? आ त मोर थोथना छ नी रही, त मैं जी के का करहूं रे? तेहा कुछ मत कर, ते जा घर जा, अउ तोर बाबू के बीड़ी पठेरा माड़े होही ना, तेला लाबे दू ठोक, हमन दोनों झन फुकुर फुकुर पीबो। चल बा, एकदम गिनती करके रखे रहिथे, एक ठोक गायब हो जही मोर कुचर डरही। अबे साले, काट कनिक तो दिमाग लगाए कर रे, मानो हो साले गधा टाइप के काम करथस। अगर तोर बाबू पूछही नहीं कोन लेगे कहिके, बिलई लेगे कहि देबे बे, साफ साफ बात खतम। वाह रे सारा जकबकहा, कभू बिलई ल बीड़ी पियत देखेस रे? खुद तोर जहर दिमाग नहीं हे सारा, मोला गधा कहिथस। हाँ, भले अइसे कहि दूं रे भाई, मोर बड़का दाई पी दिस कहिके। हाँ, हाँ, भोरहा म झन कहिबे, नहीं तो डबकत पानी म उसनही सारा तोर बाबू ह। हाँ, त कइसे करबो बे, एकदम बीड़ी पिए के मन लगत त। चल ना दुकान मेरन जरहा बीड़ी परेच होही, उही ल बिन बिन के पीबो सारे ला। ओखर ले बढ़िया मैं घरे ला लेथों सारे चोरा के जरहा बीड़ी पिए के सेती ले। बाबू जादा जादा दू मुटका मारही, ओकर बाद भुला जही सारे ला। जा त दौड़, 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 let's go. अरे का बात हे यार, एकदम आज दोनों मितान संग रहे हो, का चीज के प्लानिंग चलत रे भैया? हमन का प्लानिंग बनाबो बे, हमर मन के कहीं काम बुता नहीं हे, तेखर सेती इही मेर बइठे हन। वाह, एकदम निचट ठेलहा हो रे। अरे हव रे, कहीं काम होही त दे दे, हमन कर लेबो। अरे वो हमर पड़ोसी मन ला जानथस का रे? हाँ, हाँ, वो सोतानंद ला कहाथस नहीं? हाँ, हाँ, उखरे बछिया बे भगा गे हे, दू दिन हो गे, नहीं मिलत हे। त ओला खोजे बर आदमी खोजत दू झन, जाहू का? चुप बा, बछिया भारी मरखंडिन हे, एक लटारा मारही त हमर मन के पोटा उटा छरिया दिही, हमन नी जान रे भैया। त ते कहाँ जाथस बे? बिचारा मन तोर पड़ोसी हरे, त ओखर बछिया ल ते खोजन लगते, ते हमन ला कहे ला हस साले। मैं हत कारज बांटे ल जात हों बे, मोर तो शादी हे, जादा दिन नी बचे हे, जल्दी जल्दी कारज ला बांटहूं तभे तो। वाह, कोन कोन जात हो भाई पाको? हमू मन ला लेग जा न यार, हमू मन तो तोर संगवारी हरन रे भैया। अबे पइसा कौड़ी नी हे रे, तेखर सेती कोनो संगवारी नी लेगत हों। अब लेगहूं त तुमन पियाय ल किहू, होटल उटल देखहूं ते मेर खवाय ल किहू, एक नंबर के जी छुट्टा हो ना तुमन ह, यही नाव लेके नी लेगत तुमन ला साले। अरे तोर पियाय ल कहन न खवाय ल कहन भाई, तोर पाछू पाछू कुकुर कस किंदरे ल किबे ना त हमन किंदरे बर तैयार हन। ते त हाँ त बोल तो। हाँ, अइसे बात हे त चलो रे भाई। अब मोला किहू ते मैं ह पानी तक न नी पियाओं तुमन ला, ठीक हे? अरे मत पियाबे रे भैया, पानी ल हमर घर ले धर लेबो न हमन ह। उड़ी बाबा, ये बेरजत्ता लोग कहाँ जा रहे हो बे? ये बेरजत्ता उरजत्ता झन कहा, नहीं तोर जतना पाके चुंदी ल धर के खन दूं मैं, बता देहूं। उड़ी बाबा, साला मेरा चुंदी को खनेगा, मेरा चुंदी को एक मुटका गचका दूंगा साला। हाँ त बेरजत्ता उरजत्ता काबर किथस गा काका? उड़ी बाबा, भोरहा से मुंह डाहन ले निकल गया रे। अरे तोर जबान में लगाम दे कर निपोर, कुछ भी बोल देबे। अब हमर काका होगे तेखर सेती बच गे, दूसर रहितिस त नहीं बचे रहितिस। साला नानचुन टेपरा जनिक है और देखो बात तो बहुत बड़ा बड़ा करता है। एक आध मुटका छरूंगा बेटा, एक आदमी गली में अकेला मिल तू। बुड़ुर बुड़ुर झन कर बता देंव मैं ह, जेन बोलना तेन मोर आगू म आके बोलना। काबर डर्राथस? कौन बुड़ुर बुड़ुर कर रहा है साला? मैं तो अपना घर जा रहा हूँ। तू मिल तो सही बेटा अकेला में, तेरे टेटुआ को धरूंगा जेवनी हाथ में और अलग टांग दूंगा। चल बे चल तो जल्दी जल्दी जाबो। भगवान कसम साइकिल में जाही कि जानतेंव नहीं, कभू नहीं आतेंव रे। घर में दाई के भले दू मुटका मार खा खा के रहि जातेंव रे। कइसे, का हो गे रे सन्नाटा? कोनो प्रकार के दिक्कत होत का रे? सारा हो, मोर दुख ल मिही जानहूं रे, तुमन काला जानहू? तुमन तो सीट में बइठे हो, बने उदगत हो पुचुक पुचुक। त तोला का हो गे बे? तहूं त बने आगू में बइठे हस, बने फरफर फरफर हवा चलत हे। आज बइठबे रे सारा, कतना फरफर फरफर हवा चलत कहाथस तेन ह। कुला फट फट परही नहीं तब समझ आ जही तोला। ए पहुंच जथन भाई सन्नाटा, अब एक कनिक अउ दरद ला सहि ले रे। सगा घर ले फरिया ल मांग के उही मेर बांधहूं तहन नी लगे। अरे कहीं करके फरिया गुर्री ल बांध, नहीं त हमर पाछू कुछू नी बांचही। ए किबे त मोर कुर्ता निकाल के दे देथों भाई सन्नाटा। नहीं, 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 तोर कुरथा ल झन दे भैया। हाँ, कब के कचाइन, कब के जबरन लेना देना पड़ जही, उल्टा घाव उख हो जही। अब एक दोस्त होय के नाते मैं कुरथा ल दे दूहूँ कहिके कहत हों भाई, अब ते नहीं कहत हस तेल ते जान। तोर कुरथा ल मड़ाए से अच्छा मैं इसने खोर्रा रही जाहूँ रे, फट फट भले परन दे, फेर तोर कुरथा ल नहीं मड़ावँ मैं। ये तीर तकार में भट्ठी उट्ठी नहीं हे रे, मारते ने का ठोकते हे। चल ना बे भांटो ल कि मउहा के जुगाड़ तो साले डहर कहाँ लेबो जबरन पैसा खर्चा। ये दे बात ला सोला आना करे हो रे भाई। चलो पहिली तोर भांटो घर जाथन सारे ला। हाव, हाव रे, उखरे घर जाथन, कखरो घर नहीं जाथन। पहिली उखरे घर अमराबो, तेकर बाद ऐसे घूमत घूमत आबो। भाई पाको, पाको, भांटो ल कहिके एकाठोक देसी कुकरी बनवाबे ना बे। इही तो तुंहर जी छुट्टीपन ह नहीं जाय सारा हो, इही नाव लेके तो तुमन ला लानन नहीं भाई। अब लई ले हो त चल भाई संगवारी हरे, एक आध कनिक आधा माधा मारी लिही कहिबे, त कुकरी, त मछरी, त बोकरा। नहीं भाई पाको, ते कुकरी मछरी झन बनवा गा, नून बासी दिही तेल चाट चाट के खा लेबो गा। इही ताय तइसे लगथे दीदी मन घर, कोन जन बड़ दिन होगे आय घलोक नहीं हो। हाँ तेरे सारा भैया, अपन दीदी भांटो घर ला नहीं जाने? जानथो बे, जानथो, मजाक करत रहों तुमन ला, का किथे कहिके। दीदी, ए दीदी, कहाँ हस वो? सावधान! बीर राम! यहाँ कुत्तों का आना सख्त मना है। लेकिन हमन तो आदमी हरन वो। हाँ, आदमी हो तो आओ बैठ जाओ। नहीं, बैठन नहीं, हमन थोड़ा जल्दी म हन, दीदी ल भेज ना, काम हे थोड़ा से। अरे, कम से कम पानी ला पिए के लिए तो टाइम होही ना, मैं तोर दीदी ल भेजत हों, जब तक तुमन पानी ल पी लो। हाँ ले ठीक हे, लेकिन थोड़ा जल्दी भेजबे। हाँ, हाँ, जातेच हों, जातेच हों। कोन ए रे भाई पाको, भारी भक्कम सुंदर रहिस रे। एखर समधिन उमधिन हरे तइसे लगथे, मिही पटाहूँ ओला। वाह रे सारा टेपरा, मैं पटाहूँ, मैं आगू देखे हूँ। वाह रे सारा, मैं आगू देखे हूँ, मैं आगू आगू आहूँ, ते पाछू पाछू आ, मैं पटाहूँ ओला। चल बे, तोर लइका जात हे कहिके रिजेक्ट कर दिही, मैं पटाहूँ बे। वाह रे सारा, मैं आगू देखे हूँ, मैं पटाहूँ, मोटी हे त का होगे, मैं चला लूहूँ। सारा पगला हो, झगड़ा मत हो रे, वो हमर दीदी के सास हरे बे। ये दे गए होगे रे, किस्मत से मिले रहिस एक झन नारी, उहू निकल गे भांटो के महतारी। सारा अंधरा हो, देख दुखा के बोले करो, कोनो ल कुछ भी झन बोले करो। वाह भाई पाको, हमन नी जानत रहेन यार, दीदी के सास हरे कहिके, नहीं कहीं हाँ यार, लाइन मारतेन ओला। लेकिन बे, वो सियान बरोबर नी दिखत रहिस, वो तो एकदम जवान बरोबर दिखत रहिस, जनो मनो तोर समधिन उमधिन हरे तइसे। ओला कोनो भी डोकरी नी कहे भाई, एकदम फुल मेकअप करे रहिस हे। अइसन में त कोनो भी धोखा खा जही गा, कोनो भी कुछ भी बोल दिही। भारी मटमट ये डोकरी, पूछ झन रे भाई, मैं भांचा के छट्ठी बर आए रहों, वहाँ जींस पैंट कुर्ता पहिर के मटर मटर ही पार घूमत रहे। मैं देखों थर्रा गे रहों भाई, ये कोन आ गे रे कहिके। रे ना बे, अइसन में त कोनो भी धोखा खा जही, कोन एला डोकरी कहि दिही, सब जवाने हे कहि एला तो। सारा पगला हो, नी बतातों तोला अभी तक, मोबाइल नंबर मांग डरतों तइसे लगथे। वाह, सही में भाई पाको, मैं त मंगइयाच रहों रे, ते नी बताते ते अभी तक नंबर उम्बर मांग डरे रहितों, दू चार रापट मार घलो खा जाय रहितों, अतना बेर ले। आई, कतेक बेर आहस रे? ए ले पानी। ये दे अभीच आहों दीदी। आई, बने रे भाई, मस्त गाड़ी चलाय ल सीख गेस, बने आ चल देथस। एक आध दिन दाई ल धर के लाते नहीं रे? हव ना, एक आध दिन लाहूँ दीदी। अउ दाई हा का करत हे रे? ओ ह त घर में हवे दीदी। घर में हे तेला त महूँ जान डरों टूरा, का बूता करत हे कि पूछत हों। अच्छा, ओला कहे, ओ त अभी घर में लिपत पोतत हे, तुमन ला किहिस, तुमन तो नी आहो। यहाँ देखत हस रे भाई, पूरा गहूं लुए के बचे हे, अइसने में छोड़ के कइसे चल देहूँ? हाँ, तुहरो कहना सही हे। ये टूरा मन कोन कोन हरे रे? ये मन ह, एक झन ह पंचू के टूरा हरे, एक झन मंगलू के टूरा हरे। अच्छा, उही मंगलू के हरे का रे, दरोहा मंगलू के? हाव, हाव, ले एक दिन लद्दी में छड़बड़ाय रहिस हे, गांव भर डर्रा रहिस, भूत भूत कहिके, तेकरे टूरा हरे। भइगे भाई पाको, जादा इज्जत से मत बोल यार। चाय वाय बनाओं का रे? भइगे दीदी, का चाय पीबो, दिन भर तो चाय पीना हे आज। अबे सन्नाटा, चाय बनाय ल कहान यार, मुंह थोड़ा छिट्ठा छिट्ठा लगत हे। तुमन पीहू का रे? हाँ, मैं त नी पीहूँ दीदी, छोड़ देहों। त खाना उना बनाओं? नहीं दीदी, अभी खा के निकले हन वो, अभी तो ढंग से पचे घलोक नहीं हे। लेकिन मोर जी ह त पोट पोट करत हे, घर में साग रांधे रहिस तेन में ठिकाना नहीं रहिस, खाए नहीं हों। हाँ, कहीं केहेस का रे? कुछ नहीं दीदी, चल जल्दी जाबो, दिन भर कारड बांटे बर हे कि कहत। अच्छा, हाँ, ले जाओ भाई। ले चल त ठीक हे दीदी, हमन जात हन, आय? हाँ, हाँ, महूँ चाउर फूनत रहों भाई। ले जा तहूँ मस्त चाउर उर फून, हमू मन जात हन, आय दीदी? हाँ, हाँ, अउ जादा सांझ मत करहू, बेरा म घर चल देहू। हाँ वो, हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो ला यही मेरन समाप्त करथन। अउ पार्ट 2 देखे बर हे त जल्दी जल्दी कमेंट करो रे भाई। अच्छा। तो चलो अब मिलथन पार्ट 2 में, आप मन ला हंसाए बर गुदगुद।